जना बारी लागू साले शिकायचा रे। वारे, वारे। याडीरो काई छ धरम। शाबास। काई करच रे? वा, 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 वा। नानक्या सो बेटा। वा, वा। झोळी माई घाल दच। वा रे वा। झोळी घाल दे, एवढा मोठो बदना बांधच। मारो बेटा रोये। मारो बेटा रोये। म तो बाटी करेन जारी। म तो बाटी करेन जारी। वा। बेटा झोळी माईती पड जाय। वा रे वा। मोठो बदना बांधलच। बांधी, बांधी। बाटी करती रच। अरे वा, वा, वा। बदना पकडन बेटा झोळी हलाती रच, हलाती। हलावे। येर कच। वा। मायरो ममता मोटो छ। शाबास। आंगळेम सेवा भाया बेटो छ। वा, वा, वा। मायरो ममता घणो मोटो छ। मोटो छ। घणो प्यारो छ। शाबास। केताणी? देख रे। याडी बाटी करती करती झोळी हलाईच। हा वा। आई बाई केरीच। शाबास। याडी तोर दूध पराईच। बाटी करती झोळी हलाईच। बाटी करती झोळी हलाईच। बाप तोन लाड करायच। बाप तोन लाड करायच। शाळा शिकायच। शाळा शिकावच। हा, फुले निया वगायच। फुले निया वगावच। वा, वा, वा। ई याडी बापेरो। हाव, पुण्याई छ। पुण्या छ। शाबास। केताणी? हा बरं। काई कच भजन? देख, देख। याडी। हाव। झोळी हलाई। अरे वा, वा, वा। लारेर काळेर माई देखो प्यारे सज्जन। वा रे वा। फोन कोनी वेती। वा रे वा, वा। जरा। हा, मिस कॉल कोनी। फोन कोनी रे। वा, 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 वा। घरे माई। हाव। लारेर काळेम घणे गरीबाई वेती, VIP वेगे छा आपण। वा रे, वा रे, वा, वा, वा। कोई ठेकेदार वेगे, कोई क्लासन गुत्तेदार वेगे, कोई इंजीनियर वेगे, कोई डॉक्टर वेगे, कोई तहसीलदार वेगे। कोई पोलीस वेगे, कोई इंजीनियर वेगी। कोई वा, डॉक्टर वेगे। कमिश्नर वेगे छा। कोई मोठे ऑफिसर वेगे छा। ऑफिसर वेगे छा। अब तो कम्प्युटर जमानो वेगो। MLA, MP, आमदार, खासदार वेगे छा। हा, सेरे कन फोने छ। सेरे कन फोने छ। वा, वा। लार फोन कोनी वेती। शाबास। बेटा, हाव। गावडीरो गोत्र पकडा। वा, वा, वा। गावडीरो गोत्र पकडा, फलोत्याम घालन धोवा। वा। छोरान दीपुन चटाना कर। शाबास। खेतेन जारी छू म बेटा, आराम फलोत्याम सुतरी एके। वा, वा, वा। फलोत्या गंधावच घम, घम, घम गंधाणो के। वा रे वा। गावडीरो एक डब्बो गोत्र पकडा। शाबास। छोरान दीपुन चटाना कर। हा। फलोत्या धोना कर। शाबास। धापन परादे छोरान। हा। खेतेन निंदाणेन जाव याडी। जाव, जाव। तो याडीन फोन कुजावा। शाबास। 1 वेजा टेम। वा रे वा वा। 3 वेजा। हा वा। चार जणी हनु निदान काढती र। शाबास। बेटा सारू शेर्यांग पात पुचावची। वा रे वा वा वा। बेटा सारू। हा वा। शेर्यांग पात पुचावची याडी। पात पुचाई। पचा? शाबास। याडी। अकू मारो। झोळी मा बेटा रोयो करन को तो याडीन मालम वेजा। वा, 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 वा। ना याडी काई कर? हा वा। याडी मन पनाव आवगोच, मार बेटा झोळी मा रोरो। शाबास। मना? हावा, मारो पनाव आवगोच। हावा। मारो दूध ऑटोमेटिक रडरोच, मन पनाव आवगो। तो मारो बेटा उठगोच। मारो बेटा उठगोच के याडीन फोन पूछा, फोन। के? हा। लारेर काळेर माई। वा, वा, वा। फोने कोनी वेती तो याडी। वा। खाली। अरे वा, सो बेटा उठ। पनाव आवजा, बेटा उठ रोय लग जातो याडीन पनाव आवजा। और मालम वेजा। मारो बेटा रोच के घाई घाई ती पात पुछाताणी याडी घरे धासन आवा। वा रे वा वा। घरे धासन आन पगे पर पाणी रेडा हरी। हा, हा वा। पगे पर पाणी रेडा। शाबास। अग्नि देवे चुलेन जान पग छिपावे याडी। वा रे वा वा वा। लारे काळे माई। हा वा। चुलो को तो अग्नि देव रच। शाबास। वो अग्नि देवे जान टांग छिपावा। वा रे वा वा। तळवा कसे छिपावा? हा। मग खेते ती आई छू सात भूत लगाडले। वा रे वा वा। मार लार काई काई को। सारी। गर्दी साहेबी। केन? मार बेटा चमक जाय। वा, वा, वा। मार बेटा। हा वा। घोळे लग जाय, हंगे लग जाय। केन? नींदेर माई बरकाय लग जाय, केन जार पग लगाडा। वा। छातीन बेटा लगाडले, चाटले चुमले, पराला प्यारे सज्जनो। ऊ याडी। ऊ मायरो ममता छ, मायरो ममता। केताणी? वा, वा, वा। येन कच। शाबास। पिसा दिये तो काई न मळिये ये दुनिया रे माई। जन्म दिनी छ याडी तो फर मळिये रे काई। जे सारू येन कच हरी। ये पिसा दिये तो काई न मळिये ये दुनिया रे माई। ये जन्म दिनी छ याडी रे तोन फर मळिये रे काई। भिया फर मळिये रे काई। पिसा दिये तो काई न मळिये। जन्म दिनी छ याडी रे तोन फर मळिये रे काई। भिया। ये पिसा दिये तो काई न। मळिये ये दुनिया रे माई। ढेर बाईन भियार मेळ घण भारी लायचा, पर करा काई? बंदीर जर रीतो आज घणो मजकूर रेतो करतानी केन। अवडा शांत वाटरोच करन बाईन भिया भजन बोलरे तो काई भगवान उतरेच भजन बोलरे। ठीक है, राइट। तेरे सारू म काई कूचू, आज ई बनायच मंदिर, आज बापू याडीरो जात्रा बी कीदो, अवडा मंदिर कीदो, मोट मोट VIP लोकान दरगेच, ई भजन लगाडो पण घणो प्यारो लागरोच। बाई आपण सेलावाळ बाई आणो होत। साडेवाळ बाई आणो ने बाईन 501 रुपया फुले हारन एक शाल करेच बाई। सेलावाळ बाई आणो। धोळे सेलावाळ आणो बाई, धोळे सेलावाळ। चोटलावाळ आणो, चोटलावाळ। चोटलावाळ आणो। कोनी, कोनी, कोनी। लाती चोटलावाळी देखा कर। बाई बी थोडी छ। बाई बी थोडा नाचेच बी तसे करणू करता केरीच बाई वळ्या। आओ बाई। धोती पेरला। धोती पेरू। धोतीच मा। पॅन्ट वाले, सुबा बयान का? ए, वरलो माटी का हो? दिल्ली my record चोरो। ऑल इंडिया माई। आओ बाई, आओ। तालियां, तालियां वाजा। का भाई, लोक पकड़ रहा हूँ, साथ में है। मारो तालियां, तालियां मारो। तालियां मारो। वेरी गुड, हाँ। हा, लुचू, लुचू, लुचू। गडबड मत कर भाई। हा, हमारो भीमाशंकर राठोड प्रथम दर्जे क्लासन गुत्तेदार हमनीन शाल सन्मान फुलेर हार 501 रुपया सप्रेम भेट करेन आवच। भगवंता, हानी जाजी ऊंचो हात रकाडेस, वन सुख संपत्ती नेम्मदी देस, आरोग्य भाग्य देस, ज्ञान बुद्धि प्राप्त करेस और बेटी बेटा पर आशीर्वाद करेस केन वंदन छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। भजनेन सुरुवात। हा। वा रे वा। ये कूली करेन, नाली करेन, साळा रासी काई। ये नावलाडी रो दूध पलान दुनिया बताई। ये कूली करेन, नाली करेन, साळा रासी काई। ये नावलाडी रो दूध पलान दुनिया बताई। ए भिया। अरे वा। कूली करेन, नाली करेन। साळा रासी काई। नावलाडी रो दूध पलान दुनिया बताई। हा। का बोलगो रे भाई? तू का वेगो रे जोई? का वेगो रे जोई? हा। जरा येर कचा। हा। ये पिसा दिये तो काई न मळी ये दुनिया रे माई। ये पिसा दिये तो काई न मळी ये दुनिया रे माई। जन्म दिनी तो याडी रे तोन काय गरजोई। भिया काय गरजोई। जन्म दिनी तो याडी रे तोन काय गरजोई भाई। का बोलगो रे भाई? तू का वेगो रे जोई? तू याडी बापेती का वेगो जोई? हा। ये माता पितारो ओळखी वाळो ओळखच भिया। वा, वा, वा। आज हा। भीमू भियार कतराई तारीफ करतो कमी छ। हा। हा? हा। असो आपण बी जाग जाग जामाचा। देख, देख। अरे, हा। आपण जाग जाग जामाचा। हा। पुण्यतिथी करच, काही काही करच, पण असो अरे वा, वा, मंदिर भरना साक्षात याडी बापा मनक्या जान देव बेटेस देव। बेटे रे। जना। करी बाई हालत। 2007 माई मुंबई चलो गो। मुंबई चलो गो। अरे वा, वा, वा। मुंबई जातानी। याडी बापेर आशीर्वाद। याडी बापेर आशीर्वाद। अरे वा, वा, वा। आर याडी बापेर आशीर्वादेती आज। आज। हो ना। अरे वा, वा, बिल्डर काम पकडो, ठेकेदार बणो। ठेकेदार बणो। अरे वा, वा। और आज झंडा झुलरोच। शाबास। पण वो सारू तो केरी सावित्राबाई बरका बरकान के जारी समाजे। वा, वा। याडी बापेर सेवा करो रे। करो रे भैया। याडी बापेर सेवा। यावा। करो, तमने कराई कमी कोनी वा कमी। जे सारू। वा, वा, वा। याडी कोडी कोडी माया जोडी। संसार जोडी तुको याडी। संसार जोडी छ। अरे वा, वा। आणि कराई जीवन कोनी आचो खादी फाटो कोनी। अरे वा, वा, वा। समजी तुटो कोनी समजी। अरे वा, आज एकच कपडा पर जीवन काढी, पण बेटी बेटा दुःख कोनी दिनी जो मायरो बापेरो ममता छ, मायरो बापेरो। केताणी आपण भिया जीवन मळोच। शाबास। पच कतरा मिना, 5 मिना लगा बोलगोच भिया। अरे वा, वा। 5 मिना लगा। हा, बोलोच। बोलगोच। 5 मिना बाद 6 मिना, 7 मिना, 8 मिना, 9 मिना, 9.5 मिना कुवाळच। ऐ, 9.5 मिना आवच का? हा। ते पच बाळा भाराय वाळोच। तोन जलम मळो कनाती रे मानवा। लार बोलगो भिया। हा बा। 27 मिनारो तारो जलमा वेतो। शाबास। तू मेके कन रो। अरे वा। हेट। हा बा। धरती कन आयो। आयो, आयो। धरती पर बीज उत्पन्न वेगो। शाबास। कोण? अरे वा, वो वा। बीजेन उत्पन्न वेगो जेन। शाबास। हो ना? रासणी हुई। रास किदे। अरे वा, वा। गिरणी पिसे। वा। वो थेपड़न खादे। खादे। वो 42 वार चाबे। शाबास। चाबे, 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 चाबे जेर पाच। आपणे शरीरेम। आपणे भियारे माटीरे शरीरेम आयो। अरे वा। शरीरेम आताणी। वा। 9 मिना 9 दन याडीर उदरे माई। वा, वा, वा। 2 मिना 21 दन बापेर पिंडीरे माई। शाबास। बच्चा, वा रे वा, 2 मिना 21 दन। हा। 21 दन ये 9 दन। 9 दन। 9 आणि 21, 30। वा रे वा। 1 मिना। हा। आणि एवढी 9। शाबास। 10। वा। एवढी 2 मिना। वा रे वा, वा। 12 मिनारो तारो जन्म वेतो। वा, वा। पण आंग तू 27 मिना वेगेस तो ना। हा, वा। अरे आंग। वा रे वा, वा। 27 मिना वेगेस। शाबास। वरे पाच। वा रे वा, वा। भिया। हा, वा। क्यो? वा। याडी बापेरो वया वेगो, याडी बापेरो काई? शाबास। मिलन वेगो। हा। तो थोडा लट्टा अरतारे न्या, दोर अरतारे न्या वीर्य। आयो। आयो। शाबास। वोती गोलो होयो, वोती हो 5 मिना लगा। वा रे वा। और खाणो कतेती खादो, भूक लागी ना। वा रे वा। तो करेक्ट क्यो वही भी। हा। नाळेर मुखांतर। शाबास। बेटार काई ओर रच। हा बा। वो ओरेर नाळेर मुखांतर बेटा। खाणो खादो। खाणो खावचा, खाणो। जना कच। वा रे वा। ये 6 मिनारो तारो जलम वेतो। ए हातेन नकर तू नया रोतो। तारो जलम कनाती मानवा। खाली पिंड वेजाच। हा। नानकीशी मुंडी, अवडीक नाक, अवडीक पिंडी, अवडाको कान, अवडाको आंकी, अवडाको शे वेजाच। वा, वा, वा। 6 महिना रे माई। शाबास। वो छोरा, वा, वा, थोडा थोडा नख काढेन लग जाच। माथे पर बारीक बारीक। चाय पिलाओ रे। हा, आहे तिथं, आहे। हॅलो। Hello, hello. 6 जान 7 महिना रे माई। वा, वा। माथे पर लट्टा आवगेच। आहे, आहे। हाते नख आवगेच। शाबास। वर मनक्यार सारी पुतळा घडागोच पुतळा। आहे रे। 7 महिना रो बेटा जन्मला। हा, शाबास। आठवा महिना बेटा। हाव। अंधकारेम गुतामी रोच, अंधकारे माई। हे भगवान रे तो ध्यान कीधो होता। हे अंधकारे माई हुतो उतारो होता। तारो जलम हो कना रे। अंधकारे माई हो उतारो। हे भगवान रे ध्यान लगारो होता। 7 महिन्यार बालबच्चा बचस प्यारे सज्जन। अरे वा, वा, वा। पण 8 महिन्यार बालबच्चा बचेनी। बचेनी। 8 महिन्यार छोरी रो छोरा रो बचेनी। काई कारण छ? काई कारण विय वरो? शाबास। बच्चा। अरे वा। हरी। अरे। आठवा महिना अम्मा अंधकारेम गुतागोच छोरा। अरे, चिंता। ये भगवान, अरे वा। ई काई गलीज छ। हावा। ई काई भगवान। ई काई अंधारो, अंधारो छ। अंधारो खप छ। ए जंजाळे माईती मन भार काढ। ये माईती मन भार काढ, मन भार। अरे। जना कच। अरे। भगवानेरो ध्यान कीधो होता। अरे भाई, ओ तारो होता। तारो जलमा हो कना रे मानवा। तारो नामा बड़ो कना रे। तारो जलमा हो कना रे मानवा। तारो नामा बड़ो कना रे। ए, 9 महिना 9 दन उन भरा रे। ए बेटा रे जन्म रे दावे रोजा। 8 महिना माई बेटा, हा, अंधार। अंधारे माई गुतारोच। शाबास। ये भगवान, हो। मन ये अंधारे माईती बाहर काढनाक, मन काई सुजेनी, काई तर काई नी, काई करन। अरे वा, वा, वा। चिंतन करे लग जाच। वा, वा। 9 महिना 9 दन याडी भरा जाच। अरे। जना बेटा, शाबास। हेट मुंडी ऊपर टांगरे जमीन तळो ठोकन, शाबास। बेटा जलमेन आरोच, जलमेन। आयो रे। ए 9 महिना 9 दन याडी भरा रे जाच। ए बेटी बेटा हो जलमावे रोजा। तारो जलमा हो कना रे मानवा। तारो नामा बड़ो कना रे। ए तारो जलमा हो कना रे मानवा। तारो नामा बड़ो कना रे। जना बेटा, हा। 9 महिना 9 दन भरागेच। शाबास। जना बेटा हेट जमीन मातो ठोकर भार आरोच ठोकर। आयो रे। पाच आंगोर उत्पन्न वेतो जाच न कार्य करतो जाच, वोना बोलते जमा वोना। बोले रे। जना कचा। वा, वा। कतरी बेटी छोया? एक, दी, तीन, चार, पाँच, छो, सात। सात। गणन सात, साती मर्यामा छ देख। सात अन हमारी ये राठोड़ी छोरी दी वेती, वही होगी रे। सात आठ हारगीच काई करत। तालिया, तालिया। भाई। हा, आचो भजन बोलू लाखो लोक देखत कर। तांडे रसनारायण बाई। की सावित्री बाई साप। तम मोठे साहेब जावो साजरा रे। अरे बाबे ना माता बोलो रे। तम कतराई मोठे वे जावो साजरा रे। अरे बाबे ना माता बोलो रे। मातृभव। पितृभव। अतिथी भव। आचार्य भव। गुरुदेव भव। येरे बिना जगेम कोई छेई देवा। याडी बापे बिना जगेमा कोई छेई देवा। छे, छे। तम मोठे साहेब जाओ। तजन रे। हा। याडी बापेन मत भूलो रे। आपण चंद्रकांत महाराजन हम भजनेन गेते। वा। बसवन भागेवाडी। वा, वा, वा। दरगा तांडेर माई। शाबास। हुपळी धारवाडेरो महानगरपालिकेरो कमिशनर आपण गोरूरो बेटा। शाबास। बसवराज नायक। हा। तांडो कोनी भूलो। शाबास। वतन कोनी भूलो। शाबास। समाज कोनी भूलो। तांडेरे माई घर भांदो। तांडेर माई घर भांदो। तांडेवाळे सुके दुकेर खबरे लीदो। आन जात्रा माई आतानी आपण बंजारा समाजेर भजन कीर्तनेरो शोभा दिनो, शोभा बढायो। वा, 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 वा। दोई गामड्यान उंदुरी झिलकरी चाल सन्मान करतानी। हाव। बडे प्रेमेती रातभर भजन सांभळो। ऊ गोरमाटीरो जो हमारो मुंबईरो पूनम रेवाळो हमारो भीमा सेठ। शाबास। आज कतरा याडी बापेरो। हवा, हवा। बाई, पुणा आणि मुंबई छोडा को इंडी मध्ये घ्यायचो। इंडी मा छी का? ಊರಿಗೆ ಹೋದ್ರೆ ನೀರಿಗೆ ಬರ್ಬೇಕಂತ पुरा इंडी मध्ये बसगोचू मग पुरा केसा। हा, आज इंडीरो प्रथम दर्जे गुत्तिकेदार भीमाशंकर राठोड। आज याडी बापेरो मंदिर भांदोच को तो ओन देखन। वा रे वा वा, अजको बेटा भी करिए। अजको बेटा भी शिकिए। अजको बेटा भी याडी बापेर सेवा करिए। सेवामा मगन वेजाए। वा, वा, वा। केतानी ई कार्य रकाडो। याडी बापेरो उपकार मोटो छ। आंगणेम सेवा भाया बेटो छ। अन आपणो स्वर्गेमा नसाब घणो मोटो छ, नसाब। मोटो रे। Hello. Hello. बाई, अगदी अबे येरांग बी गीत भारीच बोलच करतानी केन। भीमा शेटरो बेटा संतोष, आज वोनी बी घणे अति आनंद वेगी छ, ई भजन हनु छंद याद करतानी केन, 501 रुपया सरपंच स्वतः से करून बाई। तू एवढी बेटो चित्तर कनाला पहिला देना केस काय सगळी? हा, हमारो भीमाशंकर राठोड साहेब, ओरवडीती आचो कार्यक्रम चालरो। शेटेर बेटा का? हा, हमारो बेटा सुपुत्र संतोष शंकर राठोड, संतोष भीमा, हा, भीमा राठोड। हमारो सुपुत्र, हमारे भजने संतानी आचो, जो चंद्रकांत पोलीस सावित्राबाई शोभा देरेच कार्यक्रम में आचो कार्यक्रम वेरोच करन केन 501 रुपया सप्रमेट देना वचे। ज्वालामुखी जगदंबा जगद्गुरु सेवाभाया संत तपस्वी रामराव महाराज ज्ञान बुद्धि प्राप्त करिए, विद्या प्राप्त करिए, आयो कष्ट निवारण करिए, वना आयु आरोग्य भाग्य दिए केन भगवान कन मागणी मागूचू। धन्यवाद, धन्यवाद। मल्लेशी राठोड। शकमला राठोड बरोबर? अच्छा। ए राठोड, वही भक्त रे माणस करतानी केन। आज 101 रुपया सप्रेम दच बाई स्वतः से काढून, विचार महाराज। तानाजी बाणूर तांडो, वही 51 रुपया, हा, कोणी 101 रुपया दच स्वतः से काढून बाई। काय कम? कतराई, कतराई रे, दायजो को सही है, काय? हा, हमारो मल्लू राठोड भाई, ओरवडीती 101 रुपया सप्रेम भेट छ वर्षात साथ। तानू भिया हमारा, बाणूर। लिंगसूर का? हा, लिंगसूर तालुकामा बाणूर तांडेती हमार भाई वही भी आतानी 101 रुपया सप्रेम भेट दच। धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। केतानी? हा। ए याडी बापेरो पगार मोटो। याडी बाप काई करच? हा। एक 2 मिनिट सांभळो होता। शाबास। याडी। वा। एक बाप। एलिदे चाय कोडसे लगे। हा। बाप। वा रे वा, वा, वा। कुली कर। कष्टा कर। बाप कुली कर। मेहनत कर। याडी चार पाच घरेरो भांड्या घस। वा रे वा वा। हांड्या भांडा बर्तन घस। आणि मजबूरी कालार। आणि जीवन चलाव। आणि जीवन चलाव। वा। याडीन बाप काई कर, बाप कुली करेन जावा। शाबास। याडी चार घर। अरे वा वा वा। हांड्या भांड्या कपडा धोयरो, हांड्या भांड्या बर्तन घसेरो काम पकड मेली। केन बेटी बेटान पोस। गरीबाई संसार र। शाबास। बेटा। हाव। दरेती दन बीतेन जारे, बेटा जन्मेन आवगो। वा, वा, वा। बेटा। हा, आच सालीम घाले। आच सालीम घाले। लखाय। लखाय। वा। याडीन बाप। शाबास। कुली करन चार पाच घर भांड्या घसन काम करतानी याडीन बाप बेटान शाळा शिकाय।